परिवार जेह्ड़ा ऐ, फोर्सफुली, जबरदस्ती अगर कुड़ी दा ब्याह्, शैह्रें ते अजकल नेईं होंदा, लेकिन ग्रां च मैक्सिमम दिक्खने 12 साल, 13 साल, 14 साल दी कुड़ियें अज्ज बी हैन भाई। असें दिक्खने, साढ़े ऑफिस बड़े सारे केस आंदे जेह्ड़े निक्की निक्की कुड़ियें ब्याह् जबरदस्ती जेह्ड़े मां प्यो न ओह् कराई ओड़दे। गरीबी असें पता ऐ, रीजन हमेशा रेही करने आस्तै। अगर अस बी इस सोसाइटी दे न, असें बी पता ऐ कि भाई जेह्ड़ी गरीबी ऐ ओह् मेन कारण ऐ एह् सब बच्चे उद्धर कम्म कराने आह्ला। लेकिन इक चीज असें सोचनी चाहिदी कि भाई जिस बेल्लै इक उम्र ऐ, इक बच्चा जेह्ड़ी नुहाड़े, इक बच्चा की आखी सकदा, की आखने होन्ने अस, ओह् बच्चा ऐ, है ना? अगर उस नुहाड़ी पढ़ने लिखने दी उम्र च अगर अस उसी बड्डी बड्डी फैक्टरियें, कुसै दी हट्टियें, कुसै दी दुकानें पर अगर अस, ते ओह् उसदा नुहाड़े बचपन च किन्ना असर पवा दा, किन्ना ओह् बेचारा बच्चा जिन्नै जीना ऐ इस बेल्लै, जिन्नै जिंदगी भर कम्म करना गै ऐ, लेकिन कानून ने बड़ी छोटी उम्र, 18 साल तक उ'नें सिर्फ टाइम दित्ते दा कि 18 साल तक ना बच्चा ब्याह् करी सकदा, सेपरेशन ऐ, है नी? जिन्ने बी परिवार न, जिन्ने बी बच्चे न, 14 साल तक उ'नेंगी जेह्ड़ी ऐ मुफ्त शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् थ्होंदी, है ना? मिड डे मील बी ऐ बच्चें गी स्कूल। ते एह् जेह्ड़ी, मतलब, किश एह् नेह् कम्म न जेह्ड़े साढ़ी चाइल्ड वैलफेयर कमेटी करदी, है ना? दूए जगह जेह्ड़े साढ़े आए जुवेनाइल जस्टिस, 10 मर्डर कीते दे, कोई ना कुछ अपराध कीते दा, बड़ा हीनियस खतरनाक क्राइम कीते दा, है नी? ओह् रेगुलर कोर्ट जंदे, लेकिन बच्चें ते अस उद्धर नेईं ना लेई जाई सकने। बच्चा ऐ टैंडर एज च, अगर उ'न्नै कुछ गलती करी ओड़ी, कुछ चोरी करी ओड़ी जां कुछ बड्डा क्राइम करी ओड़ेआ, लेकिन एह्दा मतलब एह् निं ऐ कि उसी चुक्कियै अज्ज इत्थै बड्डे जेह्ड़े 18 शा उप्पर जेह्ड़े जवान लोक न, ओह् जित्थै तरीका भुगता दे, ते बच्चें बी अस उद्धर जाइयै लेइयै जाचै। ते साढ़े गौरमेंट ने केह् कीता, एह् जेह्ड़ा कोर्ट ऐ ना बच्चें आह्ला, ओह् ते बक्खरा करी ओड़ेआ। साढ़ी जेह्ड़ी पुलिस होंदी ना, उ'नें तक्कर अलाउड निं होंदा ऐ कि ओह् यूनिफार्म जेह्ड़ी होंदी ना उं'दी, ओह् बी ओह् पाइयै निं आई सकदे, ताकि बच्चे गी एह् फील ना होऐ कि ओह् बच्चा ऐ कि भई उ'न्नै ओह्दा कुछ अपराध, कुछ क्राइम होई दा ऐ, है ना? अस